अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। प्रीवियस लेक्चर में असीं फाइंड कयोसीं त असांखे परसेंटेज कीअं फाइंड करणु खपे, पार्ट कीअं फाइंड कजे ऐं टोटल जेको आहे उहो कीअं फाइंड कजे परसेंटेज फार्मूला जे थ्रू। अॼु जे लेक्चर में असीं डिस्कस कंदासीं त प्रॉफिट या लॉस परसेंटेज कीअं फाइंड कजे। प्रॉफिट या लॉस परसेंटेज फाइंड करण लाइ असांखे पहिरीं कास्ट प्राइस, सेलिंग प्राइस, प्रॉफिट ऐं लॉस जो फार्मूला ऐं उनजी अंडरस्टैंड हुजणु खपे। त पहिरें असीं ॾिसंदासीं कास्ट प्राइस छा आहे। से सपोज मार्केट में को लाउड स्पीकर पियो आहे, मूंखे उहे ख़रीद करणा आहिनि त मां उहो वेंदुसि लाउड स्पीकर शॉपकीपर खां पुछंदुसि जेको लाउड स्पीकर आहे उहो केतिरे जो आहे। से सपोज हू चए थो 300 रुपए जो लाउड स्पीकर आहे, त जेकी उहा उनजी क़ीमत आहे, जेकॾहिं उहो मां लाउड स्पीकर ख़रीद कयां थो, मूं 300 उनखे ॾिना, त इहा मुंहिंजी छा थी वई करे कास्ट प्राइस थी वञी करे उन लाउड स्पीकर जी। ठीकु आहे। ऐं जेकॾहिं उहो सेम स्पीकर जेको मूं 300 रुपए लाइ वरितो, 300 रुपए जो वरितो, उहो मां कंहिं ॿिए माण्हू खे 500 रुपए में सेल कयो, ठीकु आहे, त उहो मुंहिंजे लाइ छा थी वई, माना उहो सेलिंग प्राइस थी वई। मां थर्ड पर्सन खे ॾिनो एज अ सेल कयो मूं उनखे, उहो लाउड स्पीकर से मूं 500 रुपए में ॾिनो, 500 जी छा थी वई, सेलिंग प्राइस थी वई। कास्ट प्राइस घणी थी उनजी 300 रुपीज़, जेको मूं 300 रुपए में उहो स्पीकर वरितो, उनजी थी वई कास्ट प्राइस इज इक्वल टू 300। ऐं उहो स्पीकर मूं सेल कयो 500 रुपए में थर्ड पर्सन खे, त उहा उनजी छा थी वई, सेलिंग प्राइस इज इक्वल टू 500 रुपीज़। हाणे पर प्रॉफिट असांखे तॾहिं थींदो जॾहिं सेलिंग प्राइस वधीक हूंदी कास्ट प्राइस खे। जीअं ही मूं एग्जांपल इहो ॾिनो त 300 में मूं लाउड स्पीकर ख़रीद कयो ऐं उहो साॻियो स्पीकर मूं 500 में जेको आहे उहो सेल कयो, त ॾिसो कास्ट प्राइस जेकी आहे उहा घटि आहे ऐं सेलिंग प्राइस जो अमाउंट जेको आहे उहो वधीक आहे। त प्रॉफिट असांजो तॾहिं थींदो जॾहिं असांजी सेलिंग प्राइस वधीक हूंदी। प्रॉफिट इज इक्वल टू सेलिंग प्राइस माइनस कास्ट प्राइस। सेलिंग प्राइस मुंहिंजी घणी हुई 500 रुपया, 500 मां माइनस कंदासीं कास्ट प्राइस घणी हुई 300 रुपीज़। 300 500 माइनस 300 200, 200 जो मूंखे फ़ाइदो पियो। प्रॉफिट इज इक्वल टू 200 रुपीज़। ठीकु आहे, त इहा प्रॉफिट असांखे फाइंड थी वियो। अच्छा, उनखां पोइ असांजे जेकॾहिं असां लॉस सम्झूं, उहो असांखे कीअं माना फाइंड थींदो। सेम एग्जांपल असांखे जेको आहे न कमु ईंदा, सेम एग्जांपल असांखे जेको आहे न कमु अची सघे थो जॾहिं असीं चेंज कंदासीं सिर्फ़ु प्राइसिस खे। हाणे सेम स्पीकर से सपोज मूं वरितो 500 रुपया में, उहो साॻियो स्पीकर मूं वरितो 500 रुपए में शॉपकीपर खां, ऐं मूं सेल कयो थर्ड पर्सन खे 300 रुपीज़ में। त ॾिसो मुंहिंजी जेकी कास्ट प्राइस आहे उहा वधीक आहे, 500 रुपया आहे, ऐं सेलिंग प्राइस आहे उहा जेकी आहे घटि आहे, 300 रुपीज़ आहे। हाणे मूंखे थींदो लॉस घणे रुपयनि जो, 200 रुपए जो। असां उहो लॉस कीअं फाइंड कंदासीं, लॉस इज इक्वल टू छा थींदो, कास्ट प्राइस 500 रुपया माइनस सेलिंग प्राइस 300 रुपीज़। त कास्ट प्राइस माइनस सेलिंग प्राइस, हाणे इहो छा थियो, लॉस थियो। लॉस इज इक्वल टू 200 रुपीज़। मूंखे 200 रुपए जो लॉस थियो। जेकॾहिं सेलिंग प्राइस जो अमाउंट वधीक हूंदो कास्ट प्राइस खां, त मूंखे थींदो फ़ाइदो। प्रॉफिट इज इक्वल टू सेलिंग प्राइस माइनस कास्ट प्राइस, 500 माइनस 300। ठीकु आहे। ऐं जेकॾहिं कास्ट प्राइस जो अमाउंट वधीक हूंदो सेलिंग प्राइस जे अमाउंट खां, त मूंखे थींदो लॉस। कास्ट प्राइस माइनस सेलिंग प्राइस इज इक्वल टू लॉस। लॉस इज इक्वल टू कास्ट प्राइस माइनस सेलिंग प्राइस। त लॉस मूंखे इक्वल थियो 500 माइनस 300। छो त इन्ही जेको सेकंड एग्जांपल हुयो लॉस वारो, उनमें कास्ट प्राइस असां 500 में ख़रीद कयोसीं स्पीकर, ऐं 300 में मूं थर्ड पर्सन खे सेल कयो, त थियो वञी मूंखे 200 रुपए जो लॉस। ईअं असां अंडरस्टैंड करे सघूं था। हाणे से सपोज असांखे एग्जांपल कीअं वेंदा आहे, चए थो कास्ट प्राइस असांजी छा आहे, क़ीमत ख़रीद, माना जेकॾहिं असीं ख़रीद कयूं को बि जेको आहे शइ, उहा असांजी छा थींदी, कास्ट प्राइस। सेलिंग प्राइस माना क़ीमत फ़रोख्त, जंहिंखे असीं सेलिंग प्राइस चवंदा आहियूं, माना सेल करणु कंहिं बि शइ खे। त प्रॉफिट असांजो इक्वल थींदो वञी करे सेलिंग प्राइस माइनस कास्ट प्राइस जे। ठीकु आहे। त माना सस्तो असां ख़रीद कंदासीं ऐं महांगो असां छा आहे, कंहिं बि अमाउंट चीज़ खे असां विकिणंदासीं, त असां छा थींदो वञी करे प्रॉफिट थींदो। हाणे हिन में ॾिसो, when selling price is greater than cost price, जॾहिं असांजी सेलिंग प्राइस वधीक हूंदी कास्ट प्राइस खां। जीअं मूं तव्हांखे एग्जांपल ॾिनो स्पीकर जो, त 300 में मूं स्पीकर ख़रीद कयो, 500 में मूं उहो साॻियो स्पीकर सेल कयो, त मूंखे 200 रुपए जो फ़ाइदो थियो। प्रॉफिट इज इक्वल टू सेलिंग प्राइस माइनस कास्ट प्राइस। ही फार्मूलो इहो यूज़ थींदो। 500 माइनस 300 इज इक्वल टू 200 रुपया। 200 रुपया मूंखे प्रॉफिट थियो। एग्जांपल आहे, आयशा बॉट एज टीवी, हिते आर टीवी थींदो। Aisha bought a TV for 36,000 rupees and sold it for 40,000
रुपीज़ फाइंड प्रॉफिट। हाणे ॾिसो आयशा जेकी आहे उहा 36,000 रुपयनि में हिकु टीवी ख़रीद करे थी, माना उनजी कास्ट प्राइस टीवी जी घणी थी वञी करे 36,000 rupees and sold it for 40,000 rupees and selling price घणी थी 40,000 rupees फाइंड प्रॉफिट। हाणे तव्हां पाण ॾिसो जॾहिं 36,000 में मूं टीवी वरिती हिकिड़ी या आयशा हिकिड़ी टीवी वरिती, जॾहिं उनखे 40,000 में विकिणो कंदी सेम टीवी खे त उनखे फ़ाइदो ई थींदो, छो त अमाउंट जेको कास्ट प्राइस असांजी छा आहे उहा घटि आहे ऐं सेलिंग प्राइस वधीक आहे त प्रॉफिट थींदो। चए थो फाइंड प्रॉफिट, त प्रॉफिट असांजो इक्वल हूंदो आहे सेलिंग प्राइस माइनस कास्ट प्राइस। प्रॉफिट असांजो इक्वल थींदो वञी करे सेलिंग प्राइस हिते घणी आहे 40,000 रुपीज़, असां लिखियोसीं 40,000 माइनस कॉस्ट प्राइस घणी आहे 36,000 रुपीज़, त असां माइनस चई करे 36,000 रुपीज़ लिखियो हिते, त असांजो प्रॉफिट इज़ इक्वल टू 40,000 माइनस 36,000, त ये आंसर असांजो घणो थींदो प्रॉफिट इज़ इक्वल टू 4,000 रुपीज़। ठीकु आहे, त असांजो 4,000 जो असांखे छा थियो प्रॉफिट थियो वञी करे, छो त असांजी सेलिंग प्राइस जेकी हुई उहा वधीक हुई। हाणे सेकंड नंबर ते असांखे ॿुधाए थो द लॉस। लॉस हाणे असांखे तॾहिं थींदो जॾहिं असां का बि शइ जेको आहे महांगी ख़रीद कयूं ऐं उनखे सस्तो विकिरो कयूं। स्पीकर जो जीअं मिसाल ॾिनो, सेम स्पीकर जॾहिं मां 500 जो ख़रीद कयां थो ऐं उनखे 300 जो विकिणां थो त मूंखे छा थींदो लॉस थींदो वञी करे। लॉस असांजो बराबरि छाजे थींदो आहे वञी करे, लॉस असांजो बराबरि थींदो आहे कास्ट प्राइस माइनस सेलिंग प्राइस जे, व्हेन कॉस्ट प्राइस इज़ ग्रेटर देन सेलिंग प्राइस, माना कास्ट प्राइस जॾहिं असांजी सेलिंग प्राइस खां वधीक हूंदी पोइ असांखे लॉस थींदो। लॉस इज इक्वल टू कास्ट प्राइस माइनस सेलिंग प्राइस। स्पीकर मूं घणे जो वरितो 500 रुपए जो, त कास्ट प्राइस घणी थी 500, लॉस इज इक्वल टू 500 माइनस सेलिंग प्राइस घणी मुंहिंजी 300 रुपया, माइनस 300 रुपीज़। असांजो छा थियो 500 माइनस 300 200 जो मूंखे छा थियो लॉस थियो वञी करे। ठीकु आहे, जॾहिं माना कास्ट प्राइस वधीक हुजे सेलिंग प्राइस खां पोइ असांखे हमेशह लॉस ई थींदो। हाणे एग्जांपल आहे अकबर बॉट अ मोबाइल फोन फॉर 25,000 रुपीज़। अकबर हिकिड़ो मोबाइल फोन ख़रीद करे थो 25,000 रुपयनि में एंड सोल्ड इट फॉर 22,000 रुपीज़, ऐं उनखे जेको आहे सेल करे थो 22,000 रुपयनि में। फाइंड प्रॉफिट और लॉस, चए थो फाइंड प्रॉफिट और लॉस, प्रॉफिट या लॉस ॿई फाइंड कयो, माना उहो कंफ्यूजन में रखे थो प्रॉफिट तव्हां थींदो या लॉस थींदो, जेको बि थींदो उहो तव्हां पाण फाइंड कयो अंदाज़ो लॻाए करे त प्रॉफिट थींदो या लॉस थींदो। हाणे हिन में ॾिसो 25,000 में अकबर मोबाइल फोन ख़रीद कयो ऐं उनखे सेल कयईं 22,000 रुपयनि में, त उनखे छा थींदो नुक़सानु थींदो घणनि जो 3,000 रुपयनि जो। असां कीअं फाइंड कंदासीं फॉर्मूले जे मुताबिक़, लॉस असांजो इक्वल आहे कास्ट प्राइस माइनस सेलिंग प्राइस। कीअं असांखे ख़बर पए त लॉस थींदो, छो त जेकी कास्ट प्राइस जेकी आहे उहा छा आहे वधीक आहे, कास्ट प्राइस जॾहिं में वधीक हूंदी सेलिंग प्राइस खां पोइ छा चवंदासीं लॉस थींदो, त लॉस इज इक्वल टू कास्ट प्राइस माइनस सेलिंग प्राइस। कास्ट प्राइस असांजी घणी आहे 25,000 रुपीज़, असां लिखियोसीं लॉस इज इक्वल टू 25,000 माइनस सेलिंग प्राइस, सेलिंग प्राइस असांजी घणी आहे 22,000 रुपीज़, असां लिखियोसीं 22,000, त लॉस असांजो इक्वल थींदो वञी करे छाजो 3,000 रुपीज़, त लॉस इज इक्वल टू 3,000। हाणे असांखे फाइंड करणी आहे से सपोज प्रॉफिट परसेंटेज, त प्रॉफिट परसेंटेज तॾहिं थींदी जॾहिं असांखे कंहिं ॿिए मीन्स ख़रीद फ़रोख्त में असांखे प्रॉफिट थियो हुजे। प्रॉफिट परसेंटेज तॾहिं फाइंड थींदी जॾहिं असांखे प्रॉफिट थियो हुजे, लॉस परसेंटेज तॾहिं असां फाइंड कंदासीं जॾहिं असांखे लॉस थियो हुजे। अचो त ॾिसूं प्रॉफिट परसेंटेज जो फार्मूलो छा आहे। प्रॉफिट परसेंटेज इज इक्वल टू प्रॉफिट परसेंटेज इज इक्वल टू प्रॉफिट अपॉन कॉस्ट प्राइस इनटू 100। ठीकु आहे, हाणे जीअं हिते एग्जांपल गिवन आहे, अ बाइक वाज परचेज्ड फॉर आरएस 1 lakh rupees and sold for Rs 1,25,000 rupees, find profit percentage। हाणे हिकिड़ी बाइक जेकी आहे उहा 1 लख में वरिती वई आहे ऐं उनखे सॉल्व कयो वियो आहे, सेल कयो वियो आहे 1,25,000 रुपयनि में, त असांखे प्रॉफिट परसेंटेज फाइंड करणी आहे। हाणे हिन में ॾिसो सेलिंग प्राइस असांजी वधीक आहे ऐं कॉस्ट प्राइस घटि आहे, त माना असांखे पहिरीं ॻाल्हि त प्रॉफिट थींदो। ठीकु आहे, त असां उहो पहिरें प्रॉफिट फाइंड कंदासीं। प्रॉफिट असांजो इक्वल हूंदो आहे सेलिंग प्राइस माइनस कॉस्ट प्राइस जे, त प्रॉफिट असांजो इक्वल थींदो सेलिंग प्राइस घणी मिलियल आहे 1,25,000, 1,25,000 असां लिखियोसीं माइनस कॉस्ट प्राइस घणी आहे 1 लाख, असां लिखियोसीं सेम 1 लाख, त असांजो 1,25,000 माइनस 1 लाख घणो थींदो वञी करे 25,000 रुपीज़। प्रॉफिट असांजो घणो थियो 25,000 रुपीज़ जो। हाणे असांखे फाइंड करणो आहे प्रॉफिट परसेंटेज। प्रॉफिट परसेंटेज इज इक्वल टू प्रॉफिट अपॉन सीपी इंटू 100 मीन्स कॉस्ट प्राइस इंटू 100, त प्रॉफिट परसेंटेज इज इक्वल टू छा थींदो वञी करे 1,25,000 नो सॉरी
प्रॉफिट असांजो घणो आहे 25000 त थींदो वञी करे 25000 अपान में कॉस्ट प्राइस घणी आहे 1 लाख अपान में 1 लाख लिखियोसीं इनटू 100 फार्मूला वारो प्रॉफिट परसेंटेज असांजी इक्वल थींदी वञी करे ए 3 zeros हिन जा कैंसिल 25000 मां 3 zeros हिन जा कैंसिल 1 लाख जा उनखां पोइ असीं छा था करे सघूं 2 ज़ीरो हिन जा कैंसिल हेठियां जेको 100 मिलियल बचियो वञी उन जा कैंसिल ऐं 2 zeros हिन जा कैंसिल ठीकु आहे 100 जा त असांजो प्रॉफिट परसेंटेज घणी थींदी वञी करे 25 the profit percentage is equal to 25